ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। देश भर म काली 18 नवंबर के नशा मुक्त भारत अभियान के पांचवा बछर म राष्ट्रीय स्तर म आने-आने कार्यक्रम आयोजित करे जाही। प्रधानमंत्री के संदेश वर्चुअल माध्यम ले पूरा देश म करे जाही प्रसारित। मुख्यमंत्री ह जगदलपुर म पूना मार्गेम परिसर म पंडुम कैफे के करिन उद्घाटन। अउ छत्तीसगढ़ विधानसभा के एक दिवसीय सत्र काली 18 नवंबर के आयोजित करे जाही। अब समाचार विस्तार ले। देश भर म काली 18 नवंबर के नशा मुक्त भारत अभियान के पांचवा बछर म राष्ट्रीय स्तर म आने-आने कार्यक्रम आयोजित करे जाही। मुख्य कार्यक्रम पंजाब के अमृतसर म होही, जेमा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के संदेश वर्चुअल माध्यम ले पूरा देश म प्रसारित करे जाही। छत्तीसगढ़ म घलो बड़का पैमाना म कार्यक्रम के आयोजन सुनिश्चित करे जाही। सबो जिला, विश्वविद्यालय, महाविद्यालय, स्कूल, विभागीय संस्थान, स्व सहायता समूह, आंगनबाड़ी अउ आशा कार्यकर्ता के जरिया ले सामूहिक रूप ले नशा मुक्ति के शपथ दिलाए जाही। जानबा के मुताबिक छत्तीसगढ़ के 70 जगह ला मुख्य कार्यक्रम के वर्चुअल जोड़े के व्यवस्था करे गे हे। गुजरात के डेडियापारा म होवइया जनजाति गौरव दिवस के राष्ट्रीय कार्यक्रम म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह अपन उद्बोधन के दौरान छत्तीसगढ़ म मुख्यमंत्री विष्णुदेव साय के नेतृत्व के विशेष रूप ले प्रशंसा करिन। प्रधानमंत्री ह किहीन कि देश म जनजाति समाज ले बाढ़त भागीदारी अउ नेतृत्व भारत के विकास के नवा पहिचान बनत हे अउ ए दिशा म छत्तीसगढ़ के भूमिका बहुत जरूरी हे। प्रधानमंत्री ह किहीन कि कोनो भी समाज के प्रगति बर लोकतांत्रिक भागीदारी जरूरी हे। ओमन कहिन कि छत्तीसगढ़ म जनजाति समाज ले अवइया मुख्यमंत्री विष्णुदेव साय के नेतृत्व म राज म व्यापक विकास होवत हे अउ सबो क्षेत्र म निर्णायक प्रगति दिखाई देवत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जगदलपुर म पूना मार्गेम परिसर म पंडुम कैफे के उद्घाटन करिन। ए कैफे के उद्देश्य केवल आजीविका प्रदान करना ही नहीं हे, फेर ए भी प्रदर्शित करना हे कि अवसर अउ मार्गदर्शन मिले म परिवर्तन संभव हे। बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी ह बतइन कि पंडुम कैफे म काम करइया युवा नक्सली हिंसा ले पीड़ित अउ हिंसा के रद्दा ला छोड़ चुके पूर्व माओवादी कैडर हे। जिला प्रशासन अउ पुलिस के सहयोग ले ओमन ला पहुना सेवा, कैफे प्रबंधन, ग्राहक सेवा, स्वच्छता मानक, खाद्य सुरक्षा अउ उद्यमिता कौशल के प्रशिक्षण प्रदान करे गे हे। ए पंडुम कैफे के संचालन म नक्सली पीड़ित युवा अउ आत्मसमर्पित नक्सली जरूरी सहयोगी रही। सरकार के मार्गदर्शन म बस्तर पुलिस अउ स्थानीय प्रशासन ए सुनिश्चित करही कि पंडुम कैफे के सफल सामाजिक आर्थिक मॉडल के रूप म स्थापित हो, जेखर ले भविष्य म क्षेत्र म अइसन अउ पुनर्वास केंद्र विकसित करे जा सके। मनेन्द्रगढ़ स्थित गोंडवाना मरीन फॉसिल पार्क ला राष्ट्रीय स्तर म नवा पहचान मिले हे। एखर बर दिल्ली म वन मंडलाधिकारी मनीष कश्यप ला Nexus of Good Foundation Award ले सम्मानित करे गे हे। ए सम्मान ओमन ला एशिया के सबले बड़े अउ 29 करोड़ बछर पुराना गोंडवाना मरीन फॉसिल पार्क ला विकसित करे बर दे गिस। जानबा के मुताबिक, मनेन्द्रगढ़ के गोंडवाना मरीन फॉसिल पार्क एशिया के सबले बड़े मरीन फॉसिल साइट हे। भारत म अइसन केवल पांच जगह हे, जिहां मरीन फॉसिल पाए जाथे। इखर खोज बछर 1954 म होए रिहिस। इहां प्राकृतिक रूप ले मौजूद विशाल ग्रेनाइट चट्टान म पुरातन जीव अउ डायनासोर प्रजाति के संग 35 जीव के मूर्ति उकेरे गे हे। उप मुख्यमंत्री अरुण साव ह काली बालोद अउ डौंडी लोहारा म अटल परिसर के लोकार्पण करिन। ओमन ह जल जीवन मिशन के तहत गुरूर, गुंडरदेही अउ डौंडी लोहारा विकासखंड के गांव नल जल योजना के घलो लोकार्पण करिन। संगे संग श्री साव ह बालोद म नालंदा परिसर अउ डौंडी लोहारा म अमृत मिशन म अवइया वाटर ट्रीटमेंट प्लांट के भूमि पूजन घलो करिन। ए बेरा म श्री साव ह बालोद शहर के विकास बर 4 करोड़ रुपया दे के घोषणा करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। नगरीय प्रशासन विभाग ह बरसा के दौरान शहर मन म जलभराव के समस्या के समाधान बर सब्बो नगरीय निकाय ले प्रस्ताव मंगाए हे। ए संबंध म नगरीय प्रशासन विभाग के संचालक आर एक्का ह सबो नगर निगम के आयुक्त, नगर पालिका अउ नगर पंचायत के मुख्य नगर पालिका अधिकारी मन ला परिपत्र जारी करे हे। उहें, उप मुख्यमंत्री अउ नगरीय प्रशासन मंत्री अरुण साव ह कहिन हे कि राज्य म बरसा के बाद नवा सड़क बनाए के काम तेजी ले करे जात हे। छत्तीसगढ़ विधानसभा के एक दिवसीय सत्र काली 18 नवंबर के आयोजित करे जाही। ए सत्र म छत्तीसगढ़ विधानसभा के 25 बछर के संसदीय यात्रा ऊपर केंद्रित विषय म चर्चा करे जाही। राज्य सरकार ह सहकारी समिति के हड़ताली कर्मचारी मन के विरुद्ध सख्त कार्रवाई शुरू कर दे हे। बलौदाबाजार भाटापारा जिला के प्रभारी प्रबंधक के संग 13 कर्मचारी मन ला बर्खास्त कर दे गे हे। संगे संग तीन कर्मचारी मन के विरुद्ध एफआईआर दर्ज प्रस्तावित हे। धान खरीदी काम ले इनकार करइया कर्मचारी ऊपर जरूरी सेवा अनुरक्षण कानून एस्मा के तहत कार्रवाई करे जात हे। विकासखंड पलारी म अवइया कोनारी के प्रभारी प्रबंधक राजेंद्र चंद्राकर, रोहरा के कंप्यूटर ऑपरेटर बीरेन साहू अउ सिरदा के एक विक्रेता के विरुद्ध एफआईआर दर्ज करे बर शाखा प्रबंधन ला पत्र जारी करे गे हे। इही बीच प्रदेश म अवैध परिवहन ले अवइया धान म कड़ा निगरानी राखे जावत हे। पाछू 1 नवंबर ले 16 नवंबर तक लगभग 19,000 क्विंटल धान जब्त करे गे हे। ए साल मार्कफेड डहार ले राज्य म अवैध परिवहन के जरिया ले आने राज्य मन ले छत्तीसगढ़ अवइया धान ला रोके बर राज्य के सीमावर्ती जिला मन म चेक पोस्ट अउ कलेक्टर के अध्यक्षता म टास्क फोर्स घलो बनाए गे हे। एकरे संग मार्कफेड म स्थापित Integrated Command and Control Centre के जरिया ले समर्थन मूल्य म धान खरीदी के व्यवस्था के सतत निगरानी घलो करे जात हे। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह रायपुर के अंबेडकर अस्पताल म व्याप्त अव्यवस्था ऊपर राज्य शासन ले जवाब मांगे हे। मीडिया म प्रकाशित रिपोर्ट ला खुदे संज्ञान म लेवत हुए मुख्य न्यायाधीश ह जनहित याचिका के रूप म एखर सुनवाई शुरू करे हे। अंबेडकर अस्पताल म कैंसर मरीज के संख्या लगातार बाढ़त हे। एकर बाद घलो 17 करोड़ रुपया के मशीन 7 साल ले बंद पड़े हे। अधिकारी मन के लापरवाही अउ विभागीय जटिलता के वजह ले ए मशीन आज तक चालू नइ हो पाइस। हाईकोर्ट ह ए मामला म संज्ञान लेवत हुए शासन ले जवाब मांगे हे। उहें, बलौदाबाजार जिला के बारनवापारा वन क्षेत्र म खेत म बने गहरा कुआं म हाथी मन के गिरे के घटना म उच्च न्यायालय ह संज्ञान लेवत हुए वन विभाग के सचिव ला नोटिस जारी करके जवाब पेश करे के निर्देश दे हे। जानबा के मुताबिक, पाछू हफ्ता बलौदाबाजार जिला म बारनवापारा वन क्षेत्र के गांव हरदी म किसान के खेत म बने गहरा कुआं म चार हाथी गिर गे रिहिस, जेखर बाद रेस्क्यू करके सुरक्षित निकाल ले गे रिहिस। देहरादून म 12 ले 17 नवंबर तक होए 28वां अखिल भारतीय वन खेल प्रतियोगिता म बढ़िया प्रदर्शन करत छत्तीसगढ़ ह पदक सूची म पहला स्थान हासिल करे हे। ए प्रतियोगिता म छत्तीसगढ़ ह 150 मेडल अउ 578 अंक पाइन। प्रतियोगिता म छत्तीसगढ़ ह 74 स्वर्ण, 34 रजत अउ 42 कांस्य पदक लेके पहला स्थान पाइन। प्रतियोगिता म प्रदेश के 253 सदस्य मन ह हिस्सा लीन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ वन मंत्री केदार कश्यप ह प्रतियोगिता म उत्कृष्ट प्रदर्शन करइया सबो खिलाड़ी अउ टीम ला बधाई दीन। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। देश भर म काली 18 नवंबर के नशा मुक्त भारत अभियान के पांचवां बछर म राष्ट्रीय स्तर म आने-आने कार्यक्रम आयोजित करे जाही। प्रधानमंत्री के संदेश वर्चुअल माध्यम ले पूरा देश म करे जाही प्रसारित। मुख्यमंत्री ह जगदलपुर म पूना मार्गेम परिसर म पंडुम कैफे के करिन उद्घाटन। अउ छत्तीसगढ़ विधानसभा के एक दिवसीय सत्र काली 18 नवंबर के आयोजित करे जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।